साॻी रीति असां ॾिसूं था त जेको मदरसा जेका आहिनि काफ़ी सारा उहे जॾहिं स्कूल्स बंदि थियनि था हुते ऐं तालीम जेका आहे निज़ाम सुठो न आहे तालीमी निज़ाम त उते माण्हू ॿार वञनि था पढ़ण जे लाइ असां हिकिड़ो टीं शइ इहा बि ॾिठी आहे त काफ़ी सारा जेके का आहिनि असांखे सारियूं एन जी ओस नज़र ईंदियूं आहिनि एन जी ओ कल्चर हिकिड़ो वॾो फ्लरिश थियो सिंध में जेका पंहिंजो स्कूल्स खे या त को पंहिंजो एडॉप्ट कनि पिया या को पंहिंजो स्कूल एडॉप्ट न बि कनि था त पंहिंजा स्कूल जेका आहे फंडिंग वठी हलाइण इहे ठाहिण जी कोशिशि कनि था हुननि पंहिंजे तौर ते हिकड़ी कोशिशि कई आहे त तालीम जे जेका जेको निज़ाम में ख़राबी थी आहे हुन खे पंहिंजे तौर ते फिल कनि हाणे इहो हिकिड़ो ॿियो सुवालु आहे त हू जेको फिल कनि था हू पाण केतिरो सुठो आहे या हुन में केतिरी ख़राबियूं आहिनि अॼु असां सॼो प्रोग्राम हिन ते गुफ़्तगु कयूं था त जेका एन जी ओ कल्चर सिंध में तालिमी निज़ाम जी जेका वठण जी कोशिशि करे थो या हिन वक़्ति जेतिरी बि कई आहे हू केतिरी हद ताईं जेका आहे अ असरायती आहे हुन में केतिरी कामयाबी थी आहे या हुन में केतिरी नाकामियूं थियनि इन्हनि सभिनि इशूज़ ते गुफ़्तू कयूं था असां पंहिंजे स्टूडियो में इसाक़ुंबर साहिबु किताबु ॾिनी आहे इसाक़ साहिबु यकीन जेका एन जी ओस जो जेको हिकिड़ो कल्चर आहे हुनखां बख़ूबी वाक़िफ़ आहिनि पार्ट एंड पार्सल आहिनि हिन सॼे सिस्टम जा हिन खे चङी तरह ॾिठो बि आहे ऐं तालीम जे हवाले सां काफ़ी आर्टिकल लिखंदा रहंदा आहिनि त जेका तालिमी सूरत हाल आहे उनखे बि जेका आहे ऐं उनखे ॾिसनि था पाण सुञाणनि था लिखनि था ऐं हुन सां गॾु एन जी ओज़ जो कल्चर आहे हुनखे बि ॾिसनि था अचो त गुफ़्तगु कयूं था उन्हनि खां पुछूं था त उहो सॼे सिस्टम खे कीअं था ॾिसनि सर मां तव्हां खां पुछण थो चाहियां त जीअं मां इंटरव्यू में ॻाल्हि कई त जेको असांजो तालीमी निज़ाम आहे उहो फेल थियो आहे या शायदि हाणे हुनजी जेका सूरत हाल आहे उहा तमामु सुठी नाहे मां पहिरियों चाहींदुमि तव्हां जेको इहो सरकारी जेको स्कूलनि जो सिस्टम आहे सरकार जे अंदरि जेको असांजो तालिमी निज़ाम हले थो तव्हां हुनखे कीअं की था ॾिसो पहिरों मां असां चाहियूं था हिकिड़ो हुन ते इंट्रोडक्शन ॾेई वठूं पोइ वापसि एजिग्रीकल्चर ते अचूं हाणे नई साहिब ॻाल्हि इहा आहे त तालीम जो जेको सरकारी सिस्टम आहे उहो यकीननि बहितरु न आहे ऐं स्पेशली सिंध जो जेको आहे सो मायूस कोन आहे फ्राम प्राइमरी टू सेकेंड्री ऐं कॉलेज साइड ताईं हाणे उन सिस्टम खे बहितरु करण जे लाइ मुंहिंजो ख़्यालु आहे त कोशिशूं थींदियूं बि हूंदियूं पर उहे अञा ताईं फ्रूटफुल साबित न पियूं थियनि ऐं उन ते जेको आहे सो इहो हिकिड़ो असां सभिनी लाइ सभिनी माण्हुनि लाइ बल्कि हुकूमत लाइ वॾो चैलेंज आहे त उन तइलीम जेको आहे किरंदड़ जेको मयारु आहे उनखे कीअं बहितरु कजे हाणे तइलीम जे हवाले सां जेके मुख्य मसाला अचनि पिया उहे अचनि था हिकिड़ो त अचे थो पियो त असां वटि जेका प्राइमरी एजुकेशन आहे बुनियादी एजुकेशन आहे उन्े में तो स्कूल है उन्हें तमाम वो तैदाद एतो है बारो जो जो स्कूल में वने ही तकरीबन सिंध में फोर मिलियन बार यानि चाली बार से आउट ऑफ स्कूल यो खुद जाए। ता वो चैलेंज है तेज कर अंदाजों लगाया तो जी वरी बार पढ़न था माना उन जी इनरोलमेंट है वो इनरोलमेंट का ज अटेंडेंस माना उनकी हाजुरी स्कूल में कैतरी है लेकिन उन्हें पा खी वो तो वरी घटी वाले त मना इं खी चो बो है सो स्कूल में एक तध के करीब बार सिंधु आए वो अद स्कूल में इनरोल थियल है वो उन अटेंडेंस कैतरी है वो उन्हें क्वाटी छाए स्कूल केत हलन वरी उन्हें रेगुलरिटी केतरी है, स्कूल में ते हिन सॼे इन में माहौल में ईअं खणी अचिजे त हाणे तकरीबनि इहा ॻाल्हि क्लीअर आहे त असां बहितरीअ जे बावजूद कोशिशुनि जे गवर्नमेंट ऐं इन्हनि सभिनी जी कोशिशुनि जी बहितरीअ ॾे न वञी रहिया आहियूं ऐं तंहिंजे करे आउं सम्झां थो त इहो हिकिड़ो वॾो इशू आहे ऐं इनखे सीरियस ऐं संजीदा नमूने सां खणण जी ज़रूरत आहे पर मां तव्हांखो जेके तव्हां गुफ़्तगु कई हुन मां इहो पुछणु चाहियां थो छो त तव्हां तालीम ते बि लिखो था के सरकारी तौर हुकूमत तौर से कोई बेहतरी की वाकई को सिंसियर एफर्ट्स नज़र अचनत हाँ सिंसियर एफर्ट्स मुझे ख्याल है थी सके तो, तो कुछ इंडिविजुअल मानस होजन फॉर एक्जांपल मिनिस्टर ऑफ एजुकेशन या सेक्रेटरी एजुकेशन काफ़ी उन पढ़ूं बुदूत तो उन्ते गाल रिमार्क्स था, था या फैसला कन था या वन था या हिंसर घोष्ट स्कूल्स के हवाल से उन स्कूल में वही ऐं जेके होस्ट आहे उन्हनि खे जेको आहे हिननि सस्पेंड कयो पोइ टर्मिनेटर वारनि उन्हनि मरियल मां गुज़रियो पर बावजूदि उनजी उहो सिसरो उते ई आहे उन मां का बि जेका आहे सभु बहितरु न अचे जो चऊं त सवन जे तइदाद में ॿार स्कूलनि ॾे वञनि पिया स्कूल हलनि पिया बहितरी नज़र आई आहे जंहिंखे मीडिया खणे पई जे माण्हू चवनि था त वाह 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 फलाण स्कूल हलनि पिया तंहिंजे करे बाज़ारि नज़र कोन्ह थी अचे हाणे इन ते सोचण जी ज़रूरत आहे या इन ते अञा बि गवर्नमेंट जेको आहे सो पंहिंजी ते सोचे ॾिसे त इहो छो असां जूं कोशिशूं रायगान वञनि पियूं ऐं फ्रूटफुल न पियूं ॾियनि ऐं अञा सिंध जो स्कूल पाण छाकाणि त अञा त था ॻाल्हायूं त प्राइमरी स्कूल जेके आहिनि से या पंहिंजो रिज़ल्ट ॾियणु खपे उहा न ॾेई रहिया आहिनि बावजूदि कोशिशूं उन जे पुठियां रीज़न्स आहिनि बाए चारि फोकस जेको आहे क्रिटिकली अंदाज़ में रिसर्च बेस्ड फोकस इकदामात जेके खणनि पिया कया था वञनि उहे अञा ताईं उहे केर रिज़ल्ट न ॾेई सघिया आहिनि मुंहिंजो जेको ख़्यालु आहे चवनि था त भई स्कूल खुलिया आहिनि भई स्कूल खुलिया आहिनि त वरी जेके बंदि थिया आहिनि तव्हां नवां स्कूल खुलिया जेके बंदि थिया आहिनि उन्हनि खे तव्हां खोलिया तव्हां वरी विया आहियो हुते ॾिठो अथव उहे वरी स्कूल बंदि पिया आहिनि त इन जे पुठियां जेको आहे सो मुंहिंजो ख़्यालु आहे त हिकिड़ो त असां ॾिसूं था तमामु घणो फॉल्ट असांखे नज़र अचे थो सरकारी लेवल ते हुकूमत कम प्रॉपर तो न थी करें डिलीवर कर जिम्मेवार वह जिम्मेवारी पूरी न थी करें इंडिविजुअल लैवल से भी तुम को पुछना चाहम टीचर तय या माँ मुझो भाई तक असार स्कूल में इनरोल या सोसाटी जो किदार है उनकी जी एफट्सन उनको दसोता सीरियसनेस नजर अचे थी असिजी जी हैसियत से भी तोसाटी में इन गाल्ह् जो नज़र अचे थो त हर कंहिंखे इहो अहसासु आहे त असां तालीम हिसाब सां सफ़ा तबा थी चुका आहियूं हा बदकिस्मतीअ सां ऐं तव्हांजे हिन ॻाल्हि सां सहमत आहियां त असांजी जेका सोसाइटी आहे असांजो जेको माण्हू आहे पोइ आम माण्हू आहे सभु उहो ख़ुदि जेको आहे सो हिन खे ओन न पियो करे उन जी मालिकी न पियो करे पंहिंजे ॿार जे स्कूल वञण जी मालिकी जंहिं अंदाज़ में थियणु खपे ऐं उनजो प्रेशर बि डेवलप थियणु खपे त भई स्कूल जेको आहे सो हिकु त ॿार खे स्कूल मोकिलण में माना सम्झ त एतिरो शौक़ु नथो रखे ऐं उनखां पोइ जेकॾहिं स्कूल बंदि आहे त उन ते बि हुनजो एक्शन को एॾो माना सम्झ न पियो अचे त भई स्कूल बंदि आहे मास्तर छो नथो असां उनखे जुर्म एॾो वॾो महसूसु नथा स्कूल नथा वञूं मां मास्तर आहियां मां नथो वञा त क्राइम नथो सम्झां या मां पंहिंजो मुंहिंजा स्कूल नथा वञनि कंहिं बि सबब जे या मुंहिंजे ॿार स्कूल वञनि बि था जेको हुते पढ़ाई आहे हुनखे वञी चैक करण का मां पंहिंजी ज़िमेवारी नथो सम्झां न मां हुनखे को नैग्लिजेंस बि सम्झां थो बिल्कुलु बिल्कुलु इहो माना बदकिस्मतीअ सां इहो जेको आहे सो न हू हुनखे सम्झे थो न उनजो चेक एंड बैलेंस थो रखे न ई उनजी जेका आहे सा उनखे का परवाह आहे त इहा शइ ऐं न ई वरी मक़सदु आहे त हक़ीक़त में त खणणु स्टेप गवर्मेंट खे खपे छाकाणि गवर्मेंट जी इहा रिस्पोंसिबिलिटी आहे पर आम माण्हू जेको आहे सो असांखे नज़र नथो अचे त को एॾो वॾो उनमें हुन जो शौक़ु हुजे या उहो इन अहम मसइले खे जेको आहे मसइलो सम्झी ऐं खणी इहा जेका आहे बिल्कुलु तव्हांजी सही ॻाल्हि आहे ऐं उनजा खोड़ सारा सबब थी सघनि था पर इहा ॻाल्हि हक़ीक़त आहे त आम माण्हू जेको आहे मीडिया में असां आवाज़ु ॿुधूं था अख़बार में बि अचे थो सोशल मीडिया में बि अचे थो हिकिड़े ॿिए हंधि असांखे इहो पॉइंट ऑफ व्यू बि नगर थो अचे त माण्हू गोस टीचर जी तस्वीरूं लॻाइनि पिया सभु कुझु कनि पिया त हुते माना काउंटर में असांखे हुनजी कुझु एक्टिविज़म बि नज़र अचे थी न उहो ॾिसो न उदकिसमती हाँ है तो वो सोशल मीडिया से या है सब शो तो वो जै तरीके गवर्नमेंट के एक्शन वर्ण या वो गवर्मेंट एक्शन न वतो गेंट ठीक है मंडिविजुअल लेवल से ाल सोसाटी के लेवलते जैसे अंटेब्लिश कई तो सोसाइटी केहसास ना जो थे ऑन द अदर हैंड अस मिसाल भी नजर अच्छे तो मीडिया में वा एक्टिव हुआ सोशल तो मीडिया से तस्वीरों लगान पाया बुझा पिता कॉस्ट टीचर आ या उहो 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 बि तव्हां चओ था त पोइ बि हुन हिन एपिसोड खे ॾिसण खां पोइ बि तव्हां सम्झो था, था त सोसाइटी जो इंडिविजुअल एतिरी हद ताईं हिन ॻाल्हि जे ख़िलाफ़ु रजिस्ट नथो करे बिल्कुलु इहो साबित थियो सोशल मीडिया ते माण्हुनि जेके आम माण्हू आहे या केर भाव उन्हनि जेको आहे सो घटि में घटि इहो ॿुधायो त ॿारहं सौ खां चोॾहं सौ माण्हुनि जो जेको डेटा आहे ॿारहं सौ खां चोॾहं सौ माण्हुनि जूं बाक़ाइदे तस्वीरूं नालनि सां आहियूं त बाबा हीअ स्कूलनि में नथा वञनि उनमें प्राइमरी मास्टर खां वठी लेक्चरार ऐं प्रोफेसरनि असिस्टेंट प्रोफेसरनि ताईं उनमें एन जी ओस्ट वग़ैरह विया छा सभु अची विया मीडिया में माण्हू जेके आहे उनमें आहे उनखा सवाल तकरीबन गाल क्लियर थी तो भाई चाली हजार उस्ताद जो बल्कि मास्तर के घोसड़ून हाँ उन्हें हिस्ट्री में वे में वी ही, माना ही खबर हुई वे में मान समझी हुई तो भाई हम मानी निशानदेही के तो चाली हजार घोष्ठन उन बारा सौ चौदह सौ माउन जो स्कूल में कोन कोई मुख्तलिफ धंधा जो जैं अंदाज से रिएक्शन थोड़े हाँ उ जै अंदाज से हुकूमत के उन्हें एक्शन वपे हाँ ওহ কোন থো আই অন কা পজ গোভার্নমেন্ট অ্যাকশনস ورতা উনে জব বদকিসমতি সা ওরি অন মানন কে ওরি জোক সো মানে কিন বেন তরিকা সা ওহে পাণ কে বাল করায়েয়া বা ইয়া চা মিসাল আদালতন ইয়া এনো অন কে জোক সো করে চেল তো বাবা নাই হি কেন সে ফিলাল ইনন কে সি এসটি অর্ডার থা দিউ তো ই ভলি স্কুল মেন ইয়া খুদ ওরি একি আজীব কাহিনী আ इहा ख़ुदि थी आहे पर इन शइ ते ख़ुदि असीं या माण्हू जेके आहिनि सोचनि था इन जो एॾे शइ जी अचण खां पोइ निशानदेही थियण खां पोइ बि जेको आहे उन ते एक्शन छो न थियो या माण्हुनि इनखे छो न सीरियस वरितो ख़ुदि असांजी सोसाइटीअ जो हिकिड़ो जेको आहे बेक ठीकु पासो ॾेखारीनि था मां चाहींदुमि त हाणे जेको असांजो टॉपिक हुयो त एन कल्चर जेका आहे सिंध में उहा छा रिप्लेसमेंट थी सघे थी नथी थी सघे हिन ते बि गुफ़्तू कयूं हुनजी फंडिंग ते हुनजी मैन पावर ते एडमिनिस्ट्रेशन जो केतिरो कैपेबिलिटीज़ हुई गुफ्तू क्यों इजाजत दूसरे मुख्तु ब्रेक था नाजी एक मुख्यसिब ब्रेक वक्त हुआ है वापस इन सिले अगे बदाय तरह रहो वेक नाजीन अच्छे सिलसिले असा है अलिमी असो नि है गुफ्तु क्यों था खास तौर से उहा सिंध में जेका एन जी ओ कल्चर थियो आहे उन ते गुफ़्तगु कयूं था ऐं ॾिसूं था त छा केतिरी हद ताईं एन जी ओ कल्चर एन जी ओस जेके आहिनि कामा कामियाबु रहियूं आहिनि ऐं केतिरी हद ताईं इन जी नाकामी थी आहे जेका आहे तालीम जे बहितरी जे हवाले सां असां सां हिसाबु सूमरो सां मौजूदु आहिनि ब्रेक ॾियण खां पहिरियों असां जेका आहे इहो जेका सरकारी जेका निज़ाम आहे ऐं उन में छा छा लूप होल्स आहिनि कीअं बहितरु थी सघे थो हुन ते कई हाणे छो त इशाक साहिब जी जेका स्पेशलिटी आहे उहा एजुकेशन ऐं एन जी ओ सेक्टर आहे पाण एक्ज़ीकुटिव डायरेक्टर बि आहिनि द चेंज ऑर्गनाइज़ेशन जा ऐं हुन सां गॾु वॾी सुठी ऑर्गनाइज़ेशन्स में एन जी ओ में कमु बि कयो आहे त हुननि खां पुछूं था त एन जी ओ जो जेको असल किरदारु आहे हुनखे कीअं की था ॾिसनि सर ब्रेक ते ॾियण खां पहिरों इहा ॻाल्हि स्टेब्लिश कई त गवर्नमेंट जी जेका आहे तमामु घणी हाणे नाकामी आहे या जेकॾहिं इंडिविजुअल लेवल ते कोशिशि कनि बि था हुन जी कोशिशि असांखे एस अ सोसाइटी में कलेक्टिव नज़र नथियूं अचनि त हुनखां मुख़्तलिफ़ प्राइवेट स्कूल तमामु घणा असांखे नज़र अचणु शुरू थिया जॾहिं हू फेल थियो ईअं ई मदर मदरसनि जो असांखे निज़ाम नज़र अचणु शुरू थियो हिकिड़ो ॿियो रुझान बि असांखे सिंध में तमामु घणो नज़र आयो त हर जेका घिटी में हिकिड़ी एन जी ओ खुली ऐं हुन एन जी ओ वारनि जेकी कोशिशि कई त हुनखे फंडिंग मिले तालीम जे हवाले सां त इहा जेको कल्चर हुयो एन जी ओ कल्चर छा सम्झो था तव्हां त हीअ कंहिं हवाले सां रिप्लेसमेंट थी सघे थी जीअं प्राइवेट स्कूल जीअं मदरसा थियनि था तइलीम जी बहितरी जे लाइ मुंहिंजे इन ख़्याल मुताबिक़ त एन जी ओस जो जेको आहे उहे कॾहिं बि सरकार जो नेमल बदिलंदा आहिनि ऐं न थी सघनि सरकार जी नाकामी सरकार जी इनएफिशंसी खां पोइ एन जी ओस जेको आहे सो कोशिशि कई त असां स्कूल खोलियूं ऐं ॿारनि खे तइलीम ॾियूं पंहिंजी जॻह ते ठीकु आहे न हुअण खां बहितरु आहे पर जेके रिज़ल्ट्स सही अंग अखर ॿुधाइनि था उन्हनि मां ज़ाहिर थिए थो सिंध में एन जी ओस ख़ुद ते माना डिस्कशन करणु खपे ऐं उन थियणु खपे पर असीं अॼु उनखे जेको एजुकेशन वारो पासो आहे उनखे असीं बिल्कुलु फोकस थी वियो हाणे हिन वक़्तु ताईं जेके अंग अखर ॿुधाइनि था उहे अंग अखर इहे था ॿुधाइनि त सिंध में जेको आहे कुझु एन जी ओस जेके आहिनि से उहे एजुकेशन ते माना कमु कनि थियूं जंहिंमें सरे फोर स्टाफ ते जेको आहे सिंध एजुकेशन फाउंडेशन आहे ठीकु आहे उनखां पोइ आई आर सी आहे वरी उनखां पोइ ब्राक हिकिड़ी जेका आहे बंग्लादेश जी एन जी ओ आहे असुल उहा सिंध में कमु करे थी उनखां पोइ टी सी एफ बि आहे ऐं उनखां पोइ नेशनल एजुकेशन फाउंडेशन बि तव्हांखे कमु कंदे नज़र ईंदी सिगा जा स्कूल तव्हांखे कमु कंदे नज़र ईंदा त हाणे इहे कमु पंहिंजी जॻह ते कनि था पिया स्कूल हलनि था पिया हलन उन्हनि जा हा हाणे टी सी एफ ते था पाण अचूं त टी सी एफ वारनि जी जेका आहे मां उन्हनि जी वेबसाइट ते हू ॿुधाइनि था असांजा स्कूल जेके आहिनि से कोई बजार टे सौ अठ अच्छा सिंध में हलन था अस टे लख एक्वी हजार पज सौ छवंजा हैं, पर में जो आउटरीच जो अंदर वही अंगन अखरन के बाकादे क्रिटिकल अंदाज में झसजन गण उन वन तो उनमें जो हम ब सिर्फ एक बवंजा हजार अठ सौ पंजा बार इनरोलमेंट दिखारी था ऐं उनखां पोइ जेको आहे हुननि जो तइदादु ॿ हज़ार टे सौ अठ स्कूल जे आहिनि हाणे वरी उहो आहे त उहे स्कूल हलनि था नथा हलनि उन्हनि क्वालिटी एजुकेशन केतिरी आहे कीअं आहे जेके हू गुज़िरियल ॿारहनि खां माना क्लेम था कनि बाबा असीं सिंध में जेका एजुकेशन सिंध में वरी फ़ोकस मोस्टली कराची आई थिंक बाक़ी कराची अलावा स्कूल न कराची में हम जहाँ जे अंग अखर बुन उनकी जी वेबसाइट आने में कराची में स्कूल ब सौ छहत्तर उनके बे नंबर घड़ा स्कूल ब सौ और खैरपुर में इट मीन्स तो कराची में उन्होंत अकॉर्डिंग टू देयर वेबसाइट इन देयर है उनके मुताबिक हाँ हिन्न प ए सी एफ जेका आहे सेमी गवर्नमेंट कोन पर पोइ गवर्नमेंट हिननि खे ॾिए थी हाणे आहे त हुननि जी कारगर्दगी उन्हनि जी छा आहे छा चाह। तव्हांखे हिकिड़ो मिसाल थोरो ॾियां त हिननि मां तव्हां सम्झी वञो त हुननि जी रिज़ल्ट छा थी सघे थी हुननि हू सिंध गवर्नमेंट वटि रजिस्टर ई नाहिनि हुननि जा स्कूल सभई जेके बि हुननि जा स्कूल माना पंज दर्जा पंजो पंजो दर्जो पास करे जेकॾहिं हुननि जो ॿार निकिरंदो उन स्कूल मां जेकॾहिं निकिरे थो त उन खे सर्टिफ़िकेट खे सिंध गवर्नमेंट जो हाई स्कूल क़बूल लाइ तयारु आहे एडमिशन वठण कई आहे रिसर्च कई आहे विया आहियूं त उहे स्कूल लिखी लिखी उन्हनि बीठा आहिनि त सर्टिफ़िकेट कीअं असीं कयूं पोइ हुननि छा वञी वरी उन्हें सागन स्कूलन के रजिस्टर वरी वहीं प्राइवेट स्कूल्स की जगह है उन्हें वही रजिस्टर कराया माना गवर्नमेंट उन फंडिंग करें पी गुज़ल दह बहन साल साढ़ा टे चार अरब रुपया खर्च थ चुको उन अं गवर्नमेंट की सीरियसनेस ए सी एफ की सीरियसनेस जो उन रजिस्ट्रेशन के नो देखो सो एक्सैप्टे न को उनके रजिसट्रेशन तुम्हारों बार पंजो पास कर फलानी हाई स्कूल में हलो छोक या छोकर हलो इन हद तमझोत ए सी एफ की सूरत आल है उन्हें ए सी एफ जहाँ सतन मुद्दन में स्कूल पे पाया हलनो न सतन मुदन में स्कूल पिया हलन सही है चाइल्ड लेबर एजुकेशन प्रोग्राम है पोग्राम उनाप्ट स्कूल प्रोजैक्ट है अर्ली लर्निंग प्रोग्राम है इंटीग्रेटेड एजुकेशन लर्नर्स प्रोग्राम है पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप स्कूल रूरल एरियाज ला है वो रूरल बेस्ड कम्युनिटी स्कूल है वो वुमन इंटर इम्पावरमेंट लिट्रेसी प्रोग्राम हाणे हिननि जा सतनि मुद्दनि में स्कूल हलनि पिया उन्हनि में ई हेतिरा ॿार हेतिरा आहिनि ऐं सिंध जे टेवीहनि ज़िलनि में हिननि दावा आहे त असां कमु कयूं पिया रजिस्ट्रेशन कोन थी मिले उनखां क्राइटेरिया ऑफ स्कूल आहे उहो आहे त किलोमीटर ते माना सरकारी स्कूल जेको हूंदो उनखां ॾेढु किलोमीटर ते हूंदो पर केतिरा तव्हां स्कूल ॾिसंदव उहे जेके आहिनि से ॾेढ किलोमीटर खां बि जेको आहे मुंहिंजी गुफ़्तगु थी हुन चयो त हाणे हिन ते असां कमु कयूं था त हिनखे वेव करायूं छो त काफ़ी सरकारी स्कूल आहिनि जेके कमी नथा कनि पोइ तव्हां प्राइवेट स्कूल बि न एसीएफ स्कूल न हलंदा त पोइ वरी कमु कीअं थींदो आहे पर उन खां पोइ तव्हां ॾिसो न त वरी हाणे हिकिड़ी ॿी शइ इहा जेका नज़र थी अचे हिननि जी त हीअ माना सम्झो त जेका क्राइटेरिया ऑफ स्कूल क़ाइमु करण जी कंहिंखे था स्कूल ॾियनि

बी मजे की ऐं वो अजब में चंद बुपी का कोर्स तीन पढ़ाएं ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी प्रेस उनको कोर्स है क्राइटेरिया ऑफ द टीचर आठों मेट्रिक पास हाँ मुझे ओ यूपी जो जो का कोर्स अम ए पास जार्गिद के कोई इंदो बिल्कुल प्योरली अंग्रेजी को आंग्रेजी जो तमाम स्ट्रॉन्ग ज अंग्रेजी है

स्टेट डिलीवर नथी करे ॿार स्कूल नथा वञनि फोर मिलियन ॿार आउट ऑफ स्कूल आहिनि जेका वञनि था उनजी क्वालिटी में संद चोथे नंबर ते आहे चारई सुबुहनि में पो पो तो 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 गयान तो गयान, तो त पोइ असां स्टेट ते जेकॾहिं छॾे ॾियूं त पोइ तव्हां छा था सम्झो त हीउ त वञी असां किथे सुरताल अगेन मां इहा ई ॻाल्हि थो कयां त तव्हां जेको आहे सो हिकिड़े इदारे खे हेॾी वरी फंडिंग कई उन तव्हांखे ॾहनि अठनि ॾहनि सालनि में जेको आहे सो ॿ हज़ार स्कूलनि सिर्फ़ु ॿ हज़ार जेको आहे सो हिननि जे अंदरि करण मुताबिनि में आहिनि ऐं उनखां पोइ जेके ॿिया स्कूल आहिनि मिसाल जी ॻाल्हि आई आर सी आहे इंडस्ट्री रिसोर्स सेंटर उन्हनि जी आहे त असां सिर्फ़ु पंजवंजाहु स्कूल था हलायूं पंजवंजाहु स्कूल सां माना कराचीअ खां ॿाहिरि स्कूल हलायूं जंहिंमें खेरपुर में छवीह आहिनि जाम में यारहं आहिनि दादू में नव कराची में नव ऐं कुझु स्कूल अहिड़ा आहिनि जिन खे जेको आहे असां कयूं था गवर्नमेंट जे स्कूलनि सां सिखियूं था हाणे मूंखे ॿुधायो त एन जी ओस हाणे इहे वॾा एन जी आहिनि ऐं सिंध में इहे प्राइमरी स्कूलनि जी खे हलाइनि पिया कनि पिया हाँ यो टोटल जो मु अंदाजों का साढ़ा चार चार हजार का सवा स्कूल ही ना जन सिंध में टेतालीस हजार प्रायमरी स्कूल जी स्कूल कॉलेज जो नवे परसेंट है मैं hmm. नवे परसेंट प्राइमरी स्कूल अव बाकी दह परसेंट में मिडिल स्कूल ता, ता हाई स्कूल ता हायर सैकेंडरी स्कूल तीन कॉलेजि अची था वाल हाँ नवे हजार स्कूलन में जो है हलन था उन्होंने जो एन जोस के स्कूल जो हलाना दावा तन पैसा था वन डोनर्स का वन था उन तद चैन का साढ़ा चार हज़ार ख्याल है या, या यो है ये खुद जान से तो का भी का बेहतर रिजल्ट न पाया दियन या बेहतर तैलीम को यान जी रजिस्ट्रेशन की गवर्नमेंट न पी माने इट मीन्स वी एन जीओ हज़ार स्कूलन वाली खुद वह जो फेलुअर पीने तो बी एन जीओ की कैपेसिटी होंगी या पंजंजा स्कूल सठ स्कूल चाली स्कूल या इो ख्याल है एन जीओ इन खे घटि में घटि सिंध में एन जी ओस खे एतिरी कैपेसिटी न आहे जो उहो हिन हेॾे वॾे ॿार खे खणी सघनि ठीकु अच्छा हिकिड़ो मुख़्तसि ब्रेक वठां थो वापसि अची ही चारि हज़ार स्कूल जेका आहिनि तव्हां चओ था हलनि था तव्हां इहा ॻाल्हि कई त हैवी फंडिंग बि आहे पोइ इशू किथे थो थिए हुननि वटि स्टाफ नाहे उहा माण्हू न आहिनि या वेल नाहे या जेका आहिनि पैसा एॾा नथा मिलनि या शुरू में प्रोजेक्ट में मिली था वञनि पोइ इंट्रस्ट नथी रहे

असां हिन प्रोग्राम में ऐं सेकेंड जेको असांजो पाट हुयो प्रोग्राम जो इहा तक़रीबनि अंदाज़नि जेका आहे चारि हज़ार स्कूल आहिनि जेके प्राइवेट सेक्टर में या को सरकारी सरपरस्ती जे हेठि एन जी ओस हलाइनि थियूं एडॉप्ट थियल हुजनि या फंडिंग हुजे ऐं हुन जे जो जेको रिसल्ट आहे हुन ते बि गुफ़्तगु कयूं था प्रॉब्लम काॾे अचे थी छा मसइलो आहे जंहिंजे करे इहे बि डिलीवर नथा करे सघनि हिन ते गुफ़्तगु सर जॾहिं गुफ़्तगु कई असां पहिरें पार्ट में प्रोग्राम में त सरकारी जेका स्कूल हुया हुन जा जेका मसइला हुया उहो गुफ़्तगु ॿुधाई तव्हां एन जी ओ सां बि ॾिठो जेकॾहिं कंपेरिज़न हिकिड़ो क्वालिटी ऑफ एजुकेशन ते जेका सरकारी स्कूल ॾियनि था ऐं जेका हाणे ई एन जी ओ रन हुजनि एन जी ओ अडॉप्ट कनि फंडिंग हुजे ॿिया कुझु तव्हांखे हुनमें बि को नज़र अचे थो हाणे ॾिसो न क्वालिटी ऑफ एजुकेशन जेका Uh, सरकारि जे स्कूलनि जे त बिल्कुलु न हुअण जे बराबरि आहे वरी उनखां पोइ हीअ जेके एन जी ओस या प्राइवेट स्कूल्स जेके असांजे नंढनि नंढनि शहरनि में हलनि था जेके कुझु माण्हू शख़्स हलाइनि था उहे या उनखां पोइ वरी ट्यूशन सेंटर हलनि था अहिड़े क़िस्म जी जेके शयूं हलनि थियूं हाणे जो जे असांजो तइलुक आहे त मुंहिंजो ख़्यालु आहे त क्वालिटी कहिड़ी ॾींदियूं कहिड़ी क्वालिटी एजुकेशन गवर्मेंट न पई ॾिए वरी उनखां वॾे में वॾा जेके एन जी ओस जा ई मूं तव्हांखे ॿुधायो त चारि साढा चारि हज़ार स्कूल हलनि पिया जंहिंमें ए सी एफ आहे हाणे ॾिसो न टी सी एफ जो ऐं तव्हांखे ॿुधायां इंट्रेस्टिंगली त इंटीरियर माना सिंध कराचीअ खां ॿार जेके स्कूल हलनि पिया जोह में स्कूल हिकिड़ो हले पियो उन में सौ खां वधीक ॿार कोन्हनि बहितरीनु बिल्डिंग उन्हनि ठाराई आहे माना असां झंग में हिकिड़ी बिल्डिंग ठाराही अथनि

जे उन्हीं सर्कमस्टेंस में जी मेल तुम मूँ खड़ो था तो उ सर्कम्स्टेंस में तोका या छोकर मिलन था उ मेट्रिक अठों पास मिलन था जा कोर्स कोर्सन से पढ़ा को सकन सा खुद उनकूल मै अचानक जी जिनके असि सिंधी में पीला स्कूल था चाहूँ अचान की कान् तो क्वािटी जैसा तो बिल्कुल माना सम्झो त उन जो तव्हां ख़ुदि पढ़ियो हूंदो ऐं असां बि ख़ुदि विया आहियूं त पंजे दर्जे जे ॿार खे जेको आहे सो सिंधीअ जा अख़र लिखणु न अचनि या मुख़्तसिर हिसाब जेके आहिनि उहे लिखणु न अचनि अंग्रेजीअ जो त को नालो निशानु कोन्हे त उन्हनि खे अंग्रेजीअ में को हिकिड़ो सेंटेंस लिखणु अचे बल्कि उन्हनि जे टीचर्स खे बि जंहिंमें लिखणु न हुजे त तव्हां उनखे क्वालिटीअ खे किथे तोरींदव किथे मापींदव तंहिंजे क्वालिटी जेका आहे सा उन

क्वालिटी वरी उनखां पोइ उनखे ॿी चैली में ॾियण वारा जेका प्राइमरी ख़तमु थी हाणे छहें सतें अठें तव्हांजो मसलो कारे नज़र थो अचे जॾहिं तव्हां चओ था सरकार बि कमु नथी करे तव्हां चओ था त प्राइवेट स्कूल बि डिलीवर नथा कनि तव्हां चओ था त एन जी ओस जी बि हेॾी असांखे सुठी जेका का कारकर्दगी नज़र नथी अचे फंडिंग इशू सम्झो था तव्हां जीअं तव्हां सम्झो था त फ़ंड्स जेके आहिनि उहे इनफ आहिनि सफ़िशिंट आहिनि इनफ न बि हुजनि त सफ़िशिंट आहिनि तव्हां सम्झो था त जेका जेका हुनजा फ़ंड्स हैंडलर आहिनि हैंडल कनि था हुनखे उहा सही यूज़ नथा कनि तव्हां सम्झो था जेका मैन पावर आहे हेठि एडमिनिस्ट्रेशन आहे उहा एॾी पाण उहो न आहे या तव्हां सम्झो था जेको सोसाइटी में माण्हू अचनि था उहे त साॻा आहिनि जेके सरकारी स्कूल वारा आहिनि मसलो तव्हां किथे था ॾिसो जेको इहो जेको रिसल्ट आहे उहा एट द एंड ऑफ द डे चाहे सरकारी तव्हांजी नज़र में हुजनि या एन जी ओ रन स्कूल हुजनि तव्हांजी नज़र में उहो रिसल्ट साॻियो थो अचे न किथे फॉल्ट लाइन छा आहे फॉल्ट लाइन बुनियादी तरह ते असां हिन खे इशू सम्झूं ई कोन था न क़ौमी लेवल ते सम्झूं था न सरकार इन खे इशू सम्झे थी तंहिंजे करे मेन इहो आहे त हू स्टेट रिस्पोंसिबल पाण खे उन जंहिं तरीक़े सां उनखे सम्झाइणु खपे उन ते नथी सम्झे छाकाणि त न सर स्टेट जी त तव्हां फेल्यूर जी ॻाल्हि थी वई वरी एन जी ओ ते त चवंदा आहिनि चैक एंड बैलेंस वॾा चवंदा आहिनि हुते तव्हांजी हर शइ जी हिकिड़ी ट्रांस्पेरेंसी जी ॻाल्हि थींदी आहे तव्हांजी फंडिंग जी हिकिड़ी वॾी हुते जेका आहे तव्हां खां थींदो आहे त हू एन जी ओ कल्चर में त तव्हांजो हिकिड़ा हिकिड़ी शीट आहे जंहिं ते चैक हणणु ज़रूरी हूंदो आहे जॾहिं हू सभु चेक लॻंदा आहिनि तॾहिं वञी तव्हांखे पे थींदो आहे त सभु थींदो आहे पोइ जेका डोनर्स आहिनि उहे बि नथा ॾिसनि तव्हांजो मक़सदु इहो आहे या पोइ पंहिंजो ॿियो रीज़न्स छाहे जेको एन जी ओ वारी ॻाल्हि मुंहिंजी ज़ाती राय आहे ज़ाती ऑब्ज़रवेशन आहे त डोनर्स जो चैक एंड बैलेंस जेको आहे न एॾो सख़्तु नाहे ऐं डोनर्स खे बि जेको आहे सो पैसा कपाइणा आहिनि हिननि खे ॾियणा आहिनि ऐं हुननि खे बसि इहो जेको आहे सो पंहिंजे अङनि अखरनि में हुननि में ॿुधाइणो आहे त भई हेतिरा स्कूल हलनि पिया अहिड़े नमूने सां हलनि था पोइ हुनजो तवजो जेको आहे या हुनजो फोकस स्कूल जी मॉनिटरिंग ऐं स्कूल जी जेका आहे असां क्वालिटी स्कूल जी टीचर जी जेका आहे सा अपॉइंटमेंट ऐं उनजी क्वालिफिकेशन ऐं उनजो तजुर्बो ऐं स्कूल जिन खे ॾियनि था जिन एन जी ओज़ खे ॾियनि था उन्हनि जो को बेकग्राउंड कोन्हे तइलीमी कोन्हे कंहिं क़िस्म जो कोन्हे तंहिंजे करे एन जी ओज़ खे ख़ुदि डोनर जेको आहे सो उन वटि पैसो पियो पे आहे बल्कि मां त ईअं चवंदुसि गवर्नमेंट वटि पैसनि जी का अणाठ नाहे पैसनि जी खोट न आहे पैसो आहे पंहिंजी जॻहि ते पर शायद विल ना उन मू उन सही न या तो सही न मिलन था या तो उन्हें एरियाज में मूँ आई को हलानन तेरे एन जीओ खुद जो या डोनर जो पाँच मैार लाने ला अखारण ला, ला या, ला, या वो वी का असा ही एतरा स्कूल खोले छद फलाना एडे वे इदारे ढेई छद जैसे सो उन्हटेरिया खण जैसे कायम कर जी उन्हा माया मापा ऐं उन्हनि जी जेका क्राइटेरिया आहे उहा सही न आहे उहा उहो ऐं उन जे तहत जेसि ताईं हलंदो त न क्वालिटी सुधरंदी ऐं एन जी ओस वटि एतिरी कैपेसिटी कान्हे ऐं एन जी ओस बदकिस्मतीअ सां असां वटि एन जी ओस जेके आहिनि से उहे सभिनी एन जी ओ जा माण्हू ई जेके आहिनि एॾा आयल न आहिनि हलाइण जा मां बिल्कुलु ईअं चवंदुसि त घटि में घटि एन जी ओके बिल्कुलु मां इन ते आहियां त घटि में घटि एजुकेशन स्कूल हलाइणु इहो हिन वक़्तु ताईं सिंध जे एन जी ओज़ जो फेलुअर आहे ऐं एन जी ओज़ सिंध जी पाण खे का बि साबित न करे सघी आहे जेको मिसाल स्कूल ठहियो आहे न हाणे ईअं आहे इंडिविजुअली के माण्हू तव्हां चई सघो था जीअं निसार सिद्दी साहिब जो जेको इदारो आहे सखर में त उन पंहिंजो हिकिड़ो मिसाल क़ाइमु कयो उन इदारो ठाहियो या उन इदारे खे हींअर असां ॿुधो आहे त कुझु स्कूल ॾियनि पिया हाणे हिकिड़ी शइ आहे नवीन साहिबु मुंहिंजो जेको ख़्यालु आहे त तव्हां प्राइमरी एजुकेशन खे त बिल्कुलु टच न करे निजो तव्हां स्कूल या कुझु अहिड़ा इदारा जेके हाई स्कूल सेकेंड्री हाई स्कूल तव्हां कुझु अहिड़नि इदारनि खे जेके ईअं हिकिड़े ॾींहं जूं ठाहिया मिसाल सिद्धिकी साहिब जहिड़ा के इदारा आहिनि उन्हनि खे तव्हां ॿ चारि छह चार अठ चार स्कूल वॾा सिंध जा ॾेई छॾियो जेके ॿुधो अथऊं त हाणे ख़ैरपुर मिसाल नाज़ा स्कूल आहे वेठो हिन ॾिनो अथनि जीअं त हिननि टीचर्स जी जेकी किराए अची कई आहे हरूं भरूं बाबा तव्हां त हलाया ई कोन हलिया कोन जेकॾहिं इहो उहे जिन इदारा ठहिया आहिनि बाक़ाइदे ऐं ॾेखारियो अथनि उन्हनि खे तव्हां ॾियो पर प्राइमरी एजुकेशन पोइ मां चवंदुसि प्राइमरी एजुकेशन सिंध जे कंहिं बि एन जी ओस खां हलाइण खां घड़ी आहे ऐं स्टेट उनखे जेको आहे सो प्योरली स्टेट उनखे ऑन करे ऐं माण्हू उन ते प्रेशर विझनि मीडिया उनते प्रेशर विझे त तव्हांखे स्कूल हलाइणा आहिनि तव्हांखां स्कूल प्राइमरी नथा हलनि त पोइ तव्हांजी गवर्नेंस कहिड़ी हूंदी पोइ तव्हां ॿियो छा हलाईंदो पोइ त तव्हांखां कुझु कोन्ह हलंदो पोइ त तव्हांखां न ला ऑडर थो हले न तव्हां पोइ ॿी का शइ हले थी तव्हांखां तंहिंजे करे जेको आहे सो ही मशरूम तौर ते जेको आहे सो मदरसा साईं हीअ तव्हांजा स्कूल हीअ एन जी ओ प्राइमरी स्कूल घटि में घटि जेको आहे सिंध जी गवर्नमेंट एजुकेशन डिपार्टमेंट असांखे हलाए ॾेखारे ऐं इहो एन जी ओस जे बस जी ॻाल्हि न आहे मुंहिंजो जेको ज़ाती ऑब्ज़र्वेशन आहे ऐं उहो तव्हांखे ॿुधायो त हुननि जी का रिज़ल्ट कोन्हे कुझु कोन पिया ॾियनि उहे पैसनि जो जेको ज़्यानु आहे चारि अर्ब रुपिया आई सी एफ खपाए चुकी आहे છાયે ઉનન કે સર્ટિફિકેટ કોનતો મિલે ઉનજી રજિસ્ટ્રેશન ગવર્મેન્ટ ન કઈયા ઓય દેખા પયા તા ખાન તો બબા ઉનજી બાર કે કિતે છૈ ક્લાસી દાખલા ઓટ બહોત સર્ટિફિકેટ દિયો આઈ બી તા એકડી દાઝમ સબ ગોલા ડાલ બધાયું તો હકડો જો કો બધાયન તા થી અંગા એસા જો સ્કૂલન મે પડે તો ઓ સાજી અંગ થવ જો કો પ્રાઇવેટ સ્કૂલન મે દાખલા એસીએફ જે સ્કૂલન મે દાખલા સરકારી સ્કૂલન મે દાખલા तव्हां वञी भली चेक कयो फिफ्टी परसेंट तव्हांखे सी एफ जे स्कूलनि जा शागिर्दु सरकारी स्कूलनि में मिलंदा वरी उहे प्राइवेट स्कूलनि में जेको स्कूलनि जो जेको आहे बोर्ड हिननि जी डायरेक्टोरेट आहे उन में बि उहो स्कूल आहे उहे ॿार जेके आहिनि ॼणाया पिया आहिनि हिते पंजाहु सठि ॿार ॼणा पिया आहिनि तंहिं करे उनखे वरी जेकॾहिं कैलकुलेट कंदव त तव्हांखे ता, सिंध में एजुकेशन ऐं स्कूल में ॿारनि जी इनरोलमेंट जो जी तइदादु जेको आहे अञा बि स्क्यूज़ ई नंढो थींदो नज़र ईंदो सही को हल आहे सिर्फ़ु जेके हिकिड़ो त इहो आहे त तव्हां असां हिकिड़ी विश शो कई आहे हिकिड़ी ख़्वाहिश जो इज़ार कयो आहे जंहिं ते मां ज़ाती तौर ते को तमामु सुठो उमेदु नथो रखां मुंहिंजी ख़्वाहिश मुंहिंजो जेका ऑब्ज़र्वेशन आहे उहो ग़लति थी सघे थी त तालीम जे हवाले सां हुकूमत खे खपे त हू पंहिंजो किरदारु अदा करे या तव्हां जी मुंहिंजी हिकिड़ी विश आहे ऐं तव्हां मां बि दुआ करे सघूं था त हिन विश खे को असां ॾिसूं ऐं एटलीस्ट असां पंहिंजी ज़िंदगी में ॾिसूं त बहितर थिए पर हुनजे अलावा तव्हां सम्झो था त को जेकॾहिं हीउ फेल्यूअर आहे हिन जो सिस्टम हुकूमत नथी डिलीवर करे एॾो टाइम मिली चुको आहे हुन खां पोइ बि जेकॾहिं का बहितरी न न अची सघी आहे या असांखे नज़र नथी अचे त पोइ हुनजे अलावा ॿियो को रस्तो न आहे हाणे इहो आहे त वरी बि वरी असीं इहो ई चवंदासीं त तमामु क्लीअर ॻाल्हि पई आहे त आइन जे आर्टिकल ट्वंटी फाइव ए जे तहत तइलीम खे लाज़मी करार ॾियणु हुकूमत फ़ैसिलो कयो आहे ऐं उनखां पोइ सिंध गवर्नमेंट एक्ट पास कयो वा आहे बाक़ाइदे असेम्बलीअ मां ऐं उनखे चारि सालनि खां पंजनि सालनि खां मथे पए अर्सो थी वियो आहे ऐं गवर्नमेंट ख़ुदि उन में संजीदा न आहे ऐं जेकॾहिं संजीदा आहे त इहो टार्गेट पूरो करे ॾेखारे ऐं इहो करे ॾेखारे अदरवाईज़ मां सम्झा थो दुनिया में जॾहिं लाज़मी तइलीम जो तव्हां कानून पास कयो पैसा आहिनि फंडिंग आहे दुनिया सॼी तव्हांखे ॾियण लाइ तयारु आहे त उनखां पोइ बि जेकॾहिं सिस्टम में फेल्युअर आहे तव्हांजी पॉलिटिकल विल नाहे तव्हीं ख़ुदि नथा चाहियो या कोम ख़ुदि हिन मामले में अफ़सोस सां चवणो थो पए त उहा पैसो आहे उहा चाहे या उहा ख़ुदि छो नथी अॻिते इन जी जेके अहम जेको सिंध जो इशू आहे तइलीम त बेसिक इशू आहे न ठीकु त मुंहिंजे ख़्याल में त इहो पहिरीं पहिरीं गवर्नमेंट जो आहे त सिंध स्कूलनि जी, जी बहितरी करे तइलीम जी बहितरी करे ऐं स्पेशली प्राइमरीअ में ऐं प्राइम एन जी ओज़ जेके आहिनि से मुंहिंजो ख़्यालु इन जो बदल तो न मल ॿधलु ऐं हलु न को बहितर तइलीम ॾींदा आहियो ॿुधी कई त हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे त बुनियादी तौर ते प्राइमरी तालीम एटलीस्ट उहो ॾिए आ, सही तरीक़े सां ॿारनि ताईं पहुचाए असांजी बि ख़्वाहिश आहे असांजी दुआ बि आहे असांजी सपोर्ट बि आहे पर हिन वक़्तु जॾहिं मां हीउ प्रोग्राम कयां थो त का सुठी उमेदु मूंखे न आहे त हुकूमत हिन वक़्तु ताईं وقت अहिड़ो किरदारु कयो हुजे अदा जेको तइलीम जे हवाले सां तमामु जेको आहे वॉर फुटिंग्स हुजे ऐं हुन असां चऊं त वॾो मिसाल कमु थियो आहे हिन सां गॾु प्रोग्राम जो, जो वक़्तु पूरो थो थिए पंहिंजे होस्ट नवीन आज़ीम जदो ई खेॾींदा इजाज़त अलाह